में कल्पना अज्ज परतियै थुआढ़े सामनै कवि शेख फयाज हुंदी लिखी दी इक होर डोगरी कविता लेइयै थुआढ़े सामनै प्रस्तुत आं। ते इस कविता जेह्दा शीर्षक ऐ कीरने, एह्दे बिच फयाज होरें कोशश कीती दी कि अज्ज दे वर्तमान जीवन दा जेह्ड़ा हालात अस दिक्खा ने आं, जेह्ड़े कुतै अगजनी ऐ, कुतै निक्की कंजकें दे, कुड़ियें दे कुतै बलात्कार होआ दे, कुतै उं'दे उप्पर दुराचार होआ दा, बुड्ढे बजुर्गें दी कोई बी दिक्ख सुन्न नेईं ऐ। ते जेह्ड़ा किश बी इक हिंसा दा म्हौल साढ़े अग्गें पिच्छें अस दिक्खा ने, उस म्हौल गी मद्देनजर रखदे होए कवि होरें अक्खरें च ब'न्नने दी कोशश कीती दी। ते उ'नें अक्खरें गी में अपनी अवाज दे राहें थुआढ़े सामनै प्रस्तुत करन लगी आं। ते सुनो हून शेख फयाज हुंदी लिखी दी कविता कीरने। किलकां ञ्याणें दियां जि'नें सुनियां नेईं, किलकां ञ्याणें दियां जि'नें सुनियां नेईं, अग्गां लग्गी दियां जि'नें स्हालियां नेईं। इल्लें, काएं ते कुत्तें गी नरदोश खलाए जि'नें, उ'नें जाबरें दियां घूमतां कदें मुक्कियां नेईं। डाह्नू मौरी दे कीरने जि'नें पापियें सुने नेईं। डाह्नू मौरी दे कीरने जि'नें पापियें सुने नेईं, भुगदियां मरीदें खातर सौल दे बचाए नेईं। सामने भ्रारें दे भैनें दी पत्त तुआरी जि'नें, सामने भ्रारें दे भैनें दी पत्त तुआरी जि'नें, बदकार उं'दे मत्थे हाकमें कदें लिखेआ नेईं। खड्डा खूह् तला लहू ने रंगियै, जि'नें क्यास कीता नेईं। खड्डा खूह् तला लहू रंगियै जि'नें क्यास कीता नेईं, ञ्याणें दा मास खलाइयै माऊ बब्बै गी बी बख्शेआ नेईं। कुआरियां, स्यानियां ते कंजकां बी लुट्टियां जि'नें, उ'नें दरिंदें गी समाज चा कदें छेकेआ नेईं। धर्में मजहबें मताबक पापी कदें चलदा नेईं। धर्में मजहबें मताबक पापी कदें चलदा नेईं। धर्मी मजहबी लोक कुसै गी दुख पजांदे नेईं। बखैध पुआइयै लाशें दे टैह्ल लोआए जि'नें, उ'नें बखैधियें उप्पर कुसै सकंजे कसाए नेईं। उ'नें बखैधियें उप्पर कुसै सकंजे कसाए नेईं। धन्नवाद।